දැහැන ටීවී YouTube නාලිකාව ශ්‍රවණය කරන අහන බලන ඔබ හැම කෙනෙක්ටම මහා භද්‍රකාලී දිව්‍ය මෑණියන් වහන්සේගේ පිහිට ආශිර්වාදය ලැබෙනවාමයි. කාලි නමස්කාරය, මෙම කාලි නමස්කාරය ඔබ හැමදාම උදේට සවසට නිතර කියවීම තුළින් ඇසීම තුළින් ඔබට ආශිර්වාදය ගෙන දෙනවා මහා භද්‍රකාලි මෑණියෝ. වරම් දරුවන්ට විශේෂයි මෙම මන්ත්‍රය. මහා භද්‍රකාලි මෑණියන් වහන්සේට පහනක් දල්වා මෙම මන්ත්‍රය නිතර සජ්ජායනා කරන්න. මහා භද්‍රකාලි මෑණියෝ ඔබේ ආදරණීය අම්මා ඔබව බලා ගන්නවාසේ ඔබව බලා ගන්නවාමයි. මම ඇතා බැඳි වැවේ හාමුදුරුවෝ ඔබ හැම කෙනෙක්ම මන්ත්‍රය මේ විදිහට ශ්‍රවණය කරවෝ. ඕම් ගුරුවරං ගුරුපත්‍රකාලී වරං සුරවරං සුරපත්‍රකාලී වරං අසුරවරං අසුරපත්‍රකාලී වරං දේවවරං දේවපත්‍රකාලී වරං නාගවරං නාගපත්‍රකාලී වරං ත්‍රිලාසන වරං ත්‍රිලාසන ගුරුධාරණේ වරං යන්ත්‍රවරං යන්ත්‍රමන්ත්‍ර වරං ශ්‍රී විෂ්ණු වරං ශ්‍රී විෂ්ණු නාරායණේ වරං ආකාශ වරං ආකාශ සූර්යානේ වරං චන්ද්‍ර වරං චන්ද්‍රපත්ම ත්‍රිලාසනේ වරං භූම වරං භූම ජල මහී කාන්තා ගුරු දැපනේ වරං ඊශ්වර වරං ඊශ්වර මහේශ්වර වරං ප්‍රතේශ්වර වරං නාදේශ්වර වරං ශ්‍රී විෂ්ණු වරං ශ්‍රී විෂ්ණු කන්ද කුමාර වරං සත්පත්තිනි වරං සත්පත්තිනි ගිනි දෙවොල් වරං වෙසමුනි වරං වෙසමුනි දැඩිමුණ්ඩ වරං නවග්‍රහ වරං නවග්‍රහ නවනාත වරං හනුමා වරං හනුමා පත්‍රකාලී වරං සරස්වති වරං සරස්වති මෝහිනී වරං බහිරවී වරං බහිරවී ශ්‍රියා දේවී වරං ඔඩ්ඩියා වරං ඔඩ්ඩියා ඉරලා වරං යක්ෂයා වරං යක්ෂයා යක්ෂණී වරං හිමාල වරං හිමාල ජල වරං පර්වත වරං පර්වත වෘක්ෂ වරං සර්වාංග වරං සර්වාංග ප්‍රාණ වරං ඉරුරැස් වරං ඉරුරැස් සඳරැස් වරං බුදුරැස් වරං බුද්ධ රශ්මින් ආලෝක ජීව ප්‍රාණ සර්වලෝක දේවාරාධනා නමස්කාර වරවර නමාමි නමః. ඕම් ගුරුවරං ගුරුපත්‍රකාලී වරං සුරවරං සුරපත්‍රකාලී වරං අසුරවරං අසුරපත්‍රකාලී වරං දේවවරං දේවපත්‍රකාලී වරං නාගවරං නාගපත්‍රකාලී වරං ත්‍රිලාසන වරං ත්‍රිලාසන ගුරුධාරණේ වරං යන්ත්‍රවරං යන්ත්‍රමන්ත්‍ර වරං ශ්‍රී විෂ්ණු වරං ශ්‍රී විෂ්ණු නාරායණේ වරං ආකාශ වරං ආකාශ සූර්යානේ වරං චන්ද්‍ර වරං චන්ද්‍රපත්ම ත්‍රිලාසනේ වරං භූම වරං භූම ජල මහී කාන්තා ගුරු දැපනේ වරං ඊශ්වර වරං ඊශ්වර මහේශ්වර වරං ප්‍රතේශ්වර වරං නාදේශ්වර වරං ශ්‍රී විෂ්ණු වරං ශ්‍රී විෂ්ණු කන්ද කුමාර වරං සත්පත්තිනි වරං සත්පත්තිනි ගිනි දෙවොල් වරං වෙසමුනි වරං වෙසමුනි දැඩිමුණ්ඩ වරං නවග්‍රහ වරං නවග්‍රහ නවනාත වරං හනුමා වරං හනුමා පත්‍රකාලී වරං සරස්වති වරං සරස්වති මෝහිනී වරං බහිරවී වරං බහිරවී ශ්‍රියා දේවී වරං ඔඩ්ඩියා වරං ඔඩ්ඩියා ඉරලා වරං යක්ෂයා වරං යක්ෂයා යක්ෂණී වරං හිමාල වරං හිමාල ජල වරං පර්වත වරං පර්වත වෘක්ෂ වරං සර්වාංග වරං සර්වාංග ප්‍රාණ වරං ඉරුරැස් වරං ඉරුරැස් සඳරැස් වරං බුදුරැස් වරං බුද්ධ රශ්මින් ආලෝක ජීව ප්‍රාණ සර්වලෝක දේවාරාධනා නමස්කාර වරවර නමාමි නමః. ඕම් ගුරුවරං ගුරුපත්‍රකාලී වරං සුරවරං සුරපත්‍රකාලී වරං අසුරවරං අසුරපත්‍රකාලී වරං දේවවරං දේවපත්‍රකාලී වරං නාගවරං නාගපත්‍රකාලී වරං
त्रैलासन वरं त्रैलासन गुरुधारणे वरं यंत्र वरं यंत्र मंत्र वरं श्री विष्णु वरं श्री विष्णु नारायणे वरं आकाश वरं आकाश सूर्याने वरं चंद्र वरं चंद्र पद्म कैलासने वरं भूम वरं भूम जल मही कांता गुरुदेपने वरं ईश्वर वरं ईश्वर महेश्वर वरं कृतेश्वर वरं नादेश्वर वरं श्री विष्णु वरं श्री विष्णु कंद कुमार वरं सत्पत्तिनि वरं सत्पत्तिनि गिनि देवोल वरं वेसमुनि वरं वेसमुनि दडिमुंड वरं नवग्रह वरं नवग्रह नवनाथ वरं हनुमा वरं हनुमा पत्रकाली वरं सरस्वती वरं सरस्वती मोहिनी वरं भैरवी वरं भैरवी श्रिया देवी वरं ओड्डिया वरं ओड्डिया इरला वरं यक्षया वरं यक्षया यक्षनी वरं हिमाल वरं हिमाल जल वरं पर्वत वरं पर्वत वृक्ष वरं सर्वांग वरं सर्वांग प्राण वरं इरुरेश्वरं इरुरेश संदरेश्वरं बुधुरेश्वरं बुद्ध रश्मि आलोक जीव प्राण सर्वलोक देवाराधना नमस्कार वर वर नमामि नमः। ओं गुरुवरं गुरुपत्रकाली वरं सुरवरं सुरपत्रकाली वरं असुरवरं असुरपत्रकाली वरं देववरं देवपत्रकाली वरं नागवरं नागपत्रकाली वरं त्रैलासन वरं त्रैलासन गुरुधारणे वरं यंत्र वरं यंत्र मंत्र वरं श्री विष्णु वरं श्री विष्णु नारायणे वरं आकाश वरं आकाश सूर्याने वरं चंद्र वरं चंद्र पद्म कैलासने वरं भूम वरं भूम जल मही कांता गुरुदेपने वरं ईश्वर वरं ईश्वर महेश्वर वरं कृतेश्वर वरं नादेश्वर वरं श्री विष्णु वरं श्री विष्णु कंद कुमार वरं सत्पत्तिनि वरं सत्पत्तिनि गिनि देवोल वरं वेसमुनि वरं वेसमुनि दडिमुंड वरं नवग्रह वरं नवग्रह नवनाथ वरं हनुमा वरं हनुमा पत्रकाली वरं सरस्वती वरं सरस्वती मोहिनी वरं भैरवी वरं भैरवी श्रिया देवी वरं ओड्डिया वरं ओड्डिया इरला वरं यक्षया वरं यक्षया यक्षनी वरं हिमाल वरं हिमाल जल वरं पर्वत वरं पर्वत वृक्ष वरं सर्वांग वरं सर्वांग प्राण वरं इरुरेश्वरं इरुरेश संदरेश्वरं बुधुरेश्वरं बुद्ध रश्मि आलोक जीव प्राण सर्वलोक देवाराधना नमस्कार वर वर नमामि नमः। ओं गुरुवरं गुरुपत्रकाली वरं सुरवरं सुरपत्रकाली वरं असुरवरं असुरपत्रकाली वरं देववरं देवपत्रकाली वरं नागवरं नागपत्रकाली वरं त्रैलासन वरं त्रैलासन गुरुधारणे वरं यंत्र वरं यंत्र मंत्र वरं श्री विष्णु वरं श्री विष्णु नारायणे वरं आकाश वरं आकाश सूर्याने वरं चंद्र वरं चंद्र पद्म कैलासने वरं भूम वरं भूम जल मही कांता गुरुदेपने वरं ईश्वर वरं ईश्वर महेश्वर वरं कृतेश्वर वरं नादेश्वर वरं श्री विष्णु वरं श्री विष्णु कंद कुमार वरं सत्पत्तिनि वरं सत्पत्तिनि गिनि देवोल वरं वेसमुनि वरं वेसमुनि दडिमुंड वरं नवग्रह वरं नवग्रह नवनाथ वरं हनुमा वरं हनुमा पत्रकाली वरं सरस्वती वरं सरस्वती मोहिनी वरं भैरवी वरं भैरवी श्रिया देवी वरं ओड्डिया वरं ओड्डिया इरला वरं यक्षया वरं यक्षया यक्षनी वरं हिमाल वरं हिमाल जल वरं पर्वत वरं पर्वत वृक्ष वरं सर्वांग वरं सर्वांग प्राण वरं इरुरेश्वरं
ඉරුරැස් සඳරැස් වරං බුදුරැස් වරං බුද්ධ රශ්මින් ආලෝක ජීව ප්‍රාණ සර්ව ලෝක දේවාරාධනා නමස්කාර වරවර නමාමි නමः. ओम गुरुवरं गुरुपत्रकाली वरं सुरवरं सुरपत्रकाली वरं असुरवरं असुरपत्रकाली वरं देववरं देवपत्रकाली वरं नागवरं नागपत्रकाली वरं त्रैलासन वरं त्रैलासन गुरुधारणे वरं यंत्रवरं यंत्रमंत्रवरं श्री विष्णुवरं श्री विष्णु नारायणे वरं आकाशवरं आकाश सूर्याने वरं चंद्रवरं चंद्रपद्म कैलासने वरं भूमवरं भूमजलमही कांता गुरुदेपने वरं ईश्वरवरं ईश्वर महेश्वर वरं कृतेश्वर वरं नादेश्वर वरं श्री विष्णुवरं श्री विष्णुकंद कुमार वरं सत्पत्तिनि वरं सत्पत्तिनि गिनि देवोल वरं वेसमुनि वरं वेसमुनि दडिमुंड वरं नवग्रह वरं नवग्रह नवनाथ वरं हनुमा वरं हनुमा पत्रकाली वरं सरस्वती वरं सरस्वती मोहिनी वरं बहिरवी वरं बहिरवी श्रिया देवी वरं ओड्डिया वरं ओड्डिया इरला वरं यक्षया वरं यक्षया यक्षनी वरं हिमाल वरं हिमाल जल वरं पर्वत वरं पर्वत वृक्ष वरं सर्वांग वरं सर्वांग प्राण वरं इरुरेस वरं इरुरेस संदरेस वरं बुधुरेस वरं बुद्ध रश्मिन आलोक जीव प्राण सर्वलोक देवाराधना नमस्कार वरवर नमामि नमः. ओम गुरुवरं गुरुपत्रकाली वरं सुरवरं सुरपत्रकाली वरं असुरवरं असुरपत्रकाली वरं देववरं देवपत्रकाली वरं नागवरं नागपत्रकाली वरं त्रैलासन वरं त्रैलासन गुरुधारणे वरं यंत्रवरं यंत्रमंत्रवरं श्री विष्णुवरं श्री विष्णु नारायणे वरं आकाशवरं आकाश सूर्याने वरं चंद्रवरं चंद्रपद्म कैलासने वरं भूमवरं भूमजलमही कांता गुरुदेपने वरं ईश्वरवरं ईश्वर महेश्वर वरं कृतेश्वर वरं नादेश्वर वरं श्री विष्णुवरं श्री विष्णुकंद कुमार वरं सत्पत्तिनि वरं सत्पत्तिनि गिनि देवोल वरं वेसमुनि वरं वेसमुनि दडिमुंड वरं नवग्रह वरं नवग्रह नवनाथ वरं हनुमा वरं हनुमा पत्रकाली वरं सरस्वती वरं सरस्वती मोहिनी वरं बहिरवी वरं बहिरवी श्रिया देवी वरं ओड्डिया वरं ओड्डिया इरला वरं यक्षया वरं यक्षया यक्षनी वरं हिमाल वरं हिमाल जल वरं पर्वत वरं पर्वत वृक्ष वरं सर्वांग वरं सर्वांग प्राण वरं इरुरेस वरं इरुरेस संदरेस वरं बुधुरेस वरं बुद्ध रश्मिन आलोक जीव प्राण सर्वलोक देवाराधना नमस्कार वरवर नमामि नमः. ओम गुरुवरं गुरुपत्रकाली वरं सुरवरं सुरपत्रकाली वरं असुरवरं असुरपत्रकाली वरं देववरं देवपत्रकाली वरं नागवरं नागपत्रकाली वरं त्रैलासन वरं त्रैलासन गुरुधारणे वरं यंत्रवरं यंत्रमंत्रवरं श्री विष्णुवरं श्री विष्णु नारायणे वरं आकाशवरं आकाश सूर्याने वरं चंद्रवरं चंद्रपद्म कैलासने वरं भूमवरं भूमजलमही कांता गुरुदेपने वरं ईश्वरवरं ईश्वर महेश्वर वरं कृतेश्वर वरं नादेश्वर वरं श्री विष्णुवरं श्री विष्णुकंद कुमार वरं सत्पत्तिनि वरं सत्पत्तिनि गिनि देवोल वरं वेसमुनि वरं
වෙසමුනි දැඩිමුණ්ඩ වරං නවග්‍රහ වරං නවග්‍රහ නවනාත වරං හනුමා වරං හනුමා පත්‍රකාලී වරං සරස්වති වරං සරස්වති මෝහිනී වරං බහිරවී වරං බහිරවී ශ්‍රියා දේවී වරං ඔඩ්ඩියා වරං ඔඩ්ඩියා ඉරලා වරං යක්ෂයා වරං යක්ෂයා යක්ෂණී වරං හිමාල වරං හිමාල ජල වරං පර්වත වරං පර්වත වෘක්ෂ වරං සර්වාංග වරං සර්වාංග ප්‍රාණ වරං ඉරුරැස් වරං ඉරුරැස් සඳරැස් වරං බුදුරැස් වරං බුද්ධ රශ්මින් ආලෝක ජීව ප්‍රාණ සර්වලෝක දේවාරාධනා නමස්කාර වරවර නමාමි නමः ओम गुरुवरं गुरुपत्रकाली वरं सुरवरं सुरपत्रकाली वरं असुरवरं असुरपत्रकाली वरं देववरं देवपत्रकाली वरं नागवरं नागपत्रकाली वरं त्रैलासन वरं त्रैलासन गुरुधारणे वरं यंत्रवरं यंत्रमंत्रवरं श्री विष्णुवरं श्री विष्णु नारायणे वरं आकाशवरं आकाश सूर्याने वरं चंद्रवरं चंद्रपद्म कैलासने वरं भूमवरं भूमजलमही कांता गुरुदेपने वरं ईश्वरवरं ईश्वर महेश्वर वरं कृतेश्वर वरं नादेश्वर वरं श्री विष्णुवरं श्री विष्णुकंद कुमार वरं सत्पत्तिनि वरं सत्पत्तिनि गिनि देवोल वरं वेसमुनि वरं वेसमुनि दडिमुंड वरं नवग्रह वरं नवग्रह नवनाथ वरं हनुमा वरं हनुमा पत्रकाली वरं सरस्वती वरं सरस्वती मोहिनी वरं बहिरवी वरं बहिरवी श्रिया देवी वरं ओड्डिया वरं ओड्डिया इरला वरं यक्षया वरं यक्षया यक्षणी वरं हिमाल वरं हिमाल जल वरं पर्वत वरं पर्वत वृक्ष वरं सर्वांग वरं सर्वांग प्राण वरं इरुरेस वरं इरुरेस सन्दरेस वरं बुधुरेस वरं बुद्ध रश्मिन आलोक जीव प्राण सर्वलोक देवाराधना नमस्कार वरवर नमामि नमः ओम गुरुवरं गुरुपत्रकाली वरं सुरवरं सुरपत्रकाली वरं असुरवरं असुरपत्रकाली वरं देववरं देवपत्रकाली वरं नागवरं नागपत्रकाली वरं त्रैलासन वरं त्रैलासन गुरुधारणे वरं यंत्रवरं यंत्रमंत्रवरं श्री विष्णुवरं श्री विष्णु नारायणे वरं आकाशवरं आकाश सूर्याने वरं चंद्रवरं चंद्रपद्म कैलासने वरं भूमवरं भूमजलमही कांता गुरुदेपने वरं ईश्वरवरं ईश्वर महेश्वर वरं कृतेश्वर वरं नादेश्वर वरं श्री विष्णुवरं श्री विष्णुकंद कुमार वरं सत्पत्तिनि वरं सत्पत्तिनि गिनि देवोल वरं वेसमुनि वरं वेसमुनि दडिमुंड वरं नवग्रह वरं नवग्रह नवनाथ वरं हनुमा वरं हनुमा पत्रकाली वरं सरस्वती वरं सरस्वती मोहिनी वरं बहिरवी वरं बहिरवी श्रिया देवी वरं ओड्डिया वरं ओड्डिया इरला वरं यक्षया वरं यक्षया यक्षणी वरं हिमाल वरं हिमाल जल वरं पर्वत वरं पर्वत वृक्ष वरं सर्वांग वरं सर्वांग प्राण वरं इरुरेस वरं इरुरेस सन्दरेस वरं बुधुरेस वरं बुद्ध रश्मिन आलोक जीव प्राण सर्वलोक देवाराधना नमस्कार वरवर नमामि नमः ओम गुरुवरं गुरुपत्रकाली वरं सुरवरं सुरपत्रकाली वरं असुरवरं असुरपत्रकाली वरं देववरं देवपत्रकाली वरं नागवरं नागपत्रकाली वरं त्रैलासन वरं त्रैलासन गुरुधारणे वरं यंत्रवरं यंत्रमंत्रवरं
श्री विष्णुवरं श्री विष्णुनारायणे वरं आकाशवरं आकाशसूर्याने वरं चंद्रवरं चंद्रपद्म कैलासने वरं भूमवरं भूमजलमहीकान्ता गुरुदपने वरं ईश्वरवरं ईश्वर महेश्वर वरं कृतेश्वर वरं नादेश्वर वरं श्री विष्णुवरं श्री विष्णुकंद कुमार वरं सत्पत्तिनि वरं सत्पत्तिनि गिनि देवोल वरं विषमुनि वरं विषमुनि दडिमुंड वरं नवग्रह वरं नवग्रह नवनाथ वरं हनुमा वरं हनुमा पत्रकाली वरं सरस्वती वरं सरस्वती मोहिनी वरं भैरवी वरं भैरवी श्रिया देवी वरं ओड्डिया वरं ओड्डिया इरला वरं यक्षया वरं यक्षया यक्षनी वरं हिमाल वरं हिमाल जल वरं पर्वत वरं पर्वत वृक्ष वरं सर्वांग वरं सर्वांग प्राण वरं इरुरेश्वरं इरुरेश संदरेश्वरं बुधुरेश्वरं बुद्धरश्मिन आलोक जीव प्राण सर्वलोक देवाराधना नमस्कार वर वर नमामि नमः। ओं गुरुवरं गुरुपत्रकाली वरं सुरवरं सुरपत्रकाली वरं असुरवरं असुरपत्रकाली वरं देववरं देवपत्रकाली वरं नागवरं नागपत्रकाली वरं कैलासन वरं कैलासन गुरुधारणे वरं यंत्रवरं यंत्रमंत्रवरं श्री विष्णुवरं श्री विष्णुनारायणे वरं आकाशवरं आकाशसूर्याने वरं चंद्रवरं चंद्रपद्म कैलासने वरं भूमवरं भूमजलमहीकान्ता गुरुदपने वरं ईश्वरवरं ईश्वर महेश्वर वरं कृतेश्वर वरं नादेश्वर वरं श्री विष्णुवरं श्री विष्णुकंद कुमार वरं सत्पत्तिनि वरं सत्पत्तिनि गिनि देवोल वरं विषमुनि वरं विषमुनि दडिमुंड वरं नवग्रह वरं नवग्रह नवनाथ वरं हनुमा वरं हनुमा पत्रकाली वरं सरस्वती वरं सरस्वती मोहिनी वरं भैरवी वरं भैरवी श्रिया देवी वरं ओड्डिया वरं ओड्डिया इरला वरं यक्षया वरं यक्षया यक्षनी वरं हिमाल वरं हिमाल जल वरं पर्वत वरं पर्वत वृक्ष वरं सर्वांग वरं सर्वांग प्राण वरं इरुरेश्वरं इरुरेश संदरेश्वरं बुधुरेश्वरं बुद्धरश्मिन आलोक जीव प्राण सर्वलोक देवाराधना नमस्कार वर वर नमामि नमः। ओं गुरुवरं गुरुपत्रकाली वरं सुरवरं सुरपत्रकाली वरं असुरवरं असुरपत्रकाली वरं देववरं देवपत्रकाली वरं नागवरं नागपत्रकाली वरं कैलासन वरं कैलासन गुरुधारणे वरं यंत्रवरं यंत्रमंत्रवरं श्री विष्णुवरं श्री विष्णुनारायणे वरं आकाशवरं आकाशसूर्याने वरं चंद्रवरं चंद्रपद्म कैलासने वरं भूमवरं भूमजलमहीकान्ता गुरुदपने वरं ईश्वरवरं ईश्वर महेश्वर वरं कृतेश्वर वरं नादेश्वर वरं श्री विष्णुवरं श्री विष्णुकंद कुमार वरं सत्पत्तिनि वरं सत्पत्तिनि गिनि देवोल वरं विषमुनि वरं विषमुनि दडिमुंड वरं नवग्रह वरं नवग्रह नवनाथ वरं हनुमा वरं हनुमा पत्रकाली वरं सरस्वती वरं सरस्वती मोहिनी वरं भैरवी वरं भैरवी श्रिया देवी वरं ओड्डिया वरं ओड्डिया इरला वरं यक्षया वरं यक्षया यक्षनी वरं हिमाल वरं हिमाल जल वरं पर्वत वरं पर्वत वृक्ष वरं सर्वांग वरं सर्वांग प्राण वरं इरुरेश्वरं इरुरेश संदरेश्वरं बुधुरेश्वरं बुद्धरश्मिन आलोक जीव प्राण सर्वलोक
देवाराधना नमस्कार वरवर नमामि नमः।